लाओ, लाओ, बच्चों को आशीर्वाद दो महाराज, समय भी हो रहा है। अबे साले, महाराज के मेसा ल देख के हाँसथे भी। अरे रोवा मत ना महाराज। ओ, डर। अबे, अरे, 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 अरे। चुप ना। खराब कर। एकर दाई ह पिया हे कि नहीं पिया हे? अरे, मत हाँस रे। हमर महाभारत पंडवानी सुनबे, ज्ञानी बनबे बे। बनबे। वो सुतथे महाराज, सुतथे, कोचक, कोचक। वाह, हाँ, साले ह सुतथे। बे, मत सुत रे। निंदिया तोला लागे ना। निंदिया तोला लागे, निंदिया तोला लागे ना। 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 राम भजो राम, सिया राम हो राम, सिया राम हो राम, राम भजो राम, सिया राम हो राम, सिया राम हो राम भजो राम, सिया राम हो राम, सिया राम हो राम, राम भजो राम, सिया राम हो राम, राम भजो राम, सिया राम हो राम, सिया राम। ले, टूटे फूटे प्लास्टिक जूता चप्पल। ले, केस के बदले फुग्गे। ए, पूरा गड़बड़ ही मितान। ले, मंडई मा पैसा होना। निकालो लोहा टीना। ले, केस के बदले फुग्गे। ये साले देवार ह पूरा माई पीला आथे तइसे लगत हे। अरे मत आ रे देवार। ले, टूटे फूटे प्लास्टिक जूता चप्पल। वाह। इकर परिवार अच्छा धमकाथे का तो। अरे मत आ रे। ले गे रे ले। अरे। ले, टूटे फूटे प्लास्टिक जूता चप्पल। ले री ले ले ले। अरे वो ना भाग बे। मैं ला जाऊ जाऊ चे। मैं ला फुग्गा बेचू दे। मैं ला जाऊ जाऊ चे। मैं ला फुग्गा बेचू दे। हाय रे देवरिया, तोरी जरा देखो रे। हाय रे देवरिया, तोरी जरा देखो रे। मैं ला जाऊ जाऊ चे, मैं ला फुग्गा बेचू दे। मैं ला जाऊ जाऊ चे, मैं ला फुग्गा बेचू दे। हाय रे देवरिया, तोरी जरा देखो रे। हाय रे देवरिया, तोरी जरा देखो रे। गजवी। ओ, मोला कहे कलवा। हो। मैं गली बले आवत हों। हो, ए गली बले गोदत गोदत आवत हों। ओ, मैं वो गली बले आवत हों वो। हाँ। हो, एको झन गोधाइस वो कजवी? ओ, एको झन नइ गोधाइस कजवा। एको झन नी गोधाइस। नइ गोधाइस कजवा। हो, तैं एको झन नी गोधाइस, त कोई ला जबरन नी गोदते वो? ओ, जबरन गोदते त पैसा कोन दिही कजवा? हो, का वो, कस वो कजवी। हमर सूरा मन कहाँ हे वो? हाँ, सूरा के बात ला मत पूछ कजवा। काबर नी पूछूं, काबर नी पूछूं? हाँ, इज्जत पटेल ला तूती। हो, हाँ। बने करिस वो, बने करिस वो। धन तो इंचे के पटेल ला तूतिस ते तूतिस, धन तो पटेलिन ला नी तूतिस वो। हाँ, कजवा। हो, कस वो कजवी। हमर लोग लइका मन के झन हे वो? हाँ, 11 झन तो हे का कजवा। 11 झन? हाँ। हो, ए 12वाँ के नंबर हे का वो? हाँ, कजवा। हो, कस वो कजवी, एला के महीना चलत हे वो? हो, एला नौवाँ चलत हे कजवा। हाँ? नौवाँ। हो, एला नौवाँ चलत हे। हाँ। त कइसे मोला आज ले पताच नइ हे वो? हाँ, तोला पता नइ रहिस त गंगवा वाले मन ला पता रही। हो, कस वो कजवी, हमर बर मोर घर में मोर बर बासी राखेस वो? हाँ, बासी के बात ला पूछे कजवा। हो। हो, लोग लइका ला देंव। हाँ। मैं खाएंव। हो। बासी तेला कुकुर ला देंव। हो। मोर ले प्यारा तोर बर कुकुर होगे। हो, तैं नइ रहा त कुकुर काम नइ करे का? हो। हो, कहाँ हे लौड़ी वो? हो, जो जो मरई मारहूँ कुकुर ला पट ले मरही साले ह। हो, मोर गैर हाजिरी म कुकुर का काम करथे वो? हो, भूँके के काम नइ करे का कजवा? हो, का वो? तोला कुकुर चाबे वो। हो, तोला घोड़िया चाबे। ओ, तोला फिरफिट्टी चाबे। तोला छोड़िया चाबे कजवा। हो, तोला मैं चाबंव रे डौकी। तोला छुरा तूते कजवा। हो, कस वो कजवी। हम दोनों डौकी डौका झगड़ा होबो, त हमर 11-12 झन लोग लइका ला कइसे पालबो वो? ओ, का कजवा? हो, तैं एको झन ला नइ गोदे, मैं एको झन करा नइ बेचेंव वो। इंचे के दाऊ ह घर छट्ठी होथे, छट्ठी म पंडवानी लगाय हे, चलवी डहा जाबो, सुनात रहिस हे। हाँ, गोदना गोदाय बर आबे कहे रहिस हे। हो, हो, चल वो, मैं गाना गाहूँ, तैं कनिहा मटका के नाचबे वो। हो, तब लोग लइका चड्डी ले बर पैसा दिही वो। हो, उकर घर के जात ले मैं गाना गात हों, तैं नाचबे। धीरे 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 ना। धीरे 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 ना। धीरे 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 ना। धीरे धीरे, धीरे धीरे नाच वो देवारी। कनिहा मटका के धीरे धीरे नाच वो देवारी। कनिहा मटका के धीरे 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 धीरे। धीरे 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 नाच। धीरे धीरे, धीरे धीरे नाच वो देवारी। कनिहा मटका के धीरे धीरे नाच वो देवारी। कनिहा मटका के कनिहा मटका के कनिहा मटका के कनिहा मटका के। हो, लस खा गेस का वो? हो, कजवा। हो। ये कोन हे मोर साइकिल ला उल्टा करके पुल्टा कर दिस? हो। तमाशा लगा हे। दोनों पिचक दिस। साले यहाँ तमाशा करे ला हे साले। हो। एक ठन ला पिचके ते पिचके, मोर दोनों ल पिचक दे। हो, फुग्गा ला, फुग्गा ला। कोन पिचके हे रे? ते ह। कोन पिचके बता? हो, ते मोर पूरा दोनों फुग्गा ल पिचके। हाँ। मैं तुंहर घर माई पीला ल पिचक। जाबे। कोन बलाय हे तोला, कोन बलाय हे रे? हो, मोला दाऊ बुलाय हे, दाऊ ह। तमाशा करत हस बे? हो, कोन तमाशा करत हे? साले, इहाँ का होथे मालूम हे तोला? का होथे, का होथे? अरे, जूता चप्पल बेच ले, बेच ले, ले ले कहत हस। जा बे। हो, बेच डरेन, बेच डरेन, नी बेचे तेला धर के ला हन। साले, कोन जगह कैसे बात करना हे, तमीज हे? तमीज हे तब तो बोलत हन। अबे, यहाँ पंडवानी होत हे। पंडवानी होत तेला हम सुनत हन, आवत हन। ए महाराज, ए देवार सन काय लगा, दाऊ जी ल बला फालतू। अरे देवार, अरे। तमाशा करत हे। हो, कोन तमाशा करे हे? हो, ते मोर फुग्गा ल पिचके। हो, मैं तोला पिचकहूँ। हो। अरे देवार, पतला पतला फुग्गा ला ले हस, लइका मन ठगाए रे। हो, त का फुग्गा ह मोट्ठा रही। वाह। साले नकली फुग्गा ला ले हस। हो, गोड़ में वहाँ पिचक दे। एक ठन ला पिचके रहते, पिचके रहते, दोनों ल पिचक दे। तोर गिरे हे। हो। अउ फूटे हे। कोन कथे? मोर साइकिल ल उल्टा करते, पुल्टा कर दे। दे हजारे। काबर जाबो, काबर जाबो? ओला बेचबे। हमला दाऊ बुला हे, दाऊ घा। कैसे करही रे? हो। ए दाऊ जी। अरे काय जी? अरे देवार कहाँ कहाँ लागे हे? अरे, अरे देवार ल मिही बला रहे हंव गा। का हे, वैसे भी एकर गंवई हरे, त देवार ल आबे रे, पंडवानी हे अउ सेठी कार्यक्रम ऐसे हो। त चुपचाप रहना चाहिए ना। हो, तो चुप तो हन, त तोर सन तोरे लगत हे। अरे, त वो का करत हे यार? हो। अरे, ये कंझट करत हे। मैं कंझट नहीं करों, मोर दो ठन फुग्गा ल पिचक दिस। ये हो गे। अरे, त ये देवार के फुग्गा ल काबर पिचके होगा? अउ देख ले भाई मंडल, मोर साइकिल उल्टा करते, पुल्टा कर दे। अरे यार, अरे ओकर साइकिल ल काबर उल्टा पुल्टा कर दे? अरे तो कहाँ आना चाहिए, कहाँ बैठना चाहिए? देख मोर साइकिल ला उल्टा करे हे, मैं इकर घर माई पीला ल करहूँ उल्टा। अरे वो सही बात बोलत हे। अरे वैसन करना नहीं रिहिस ना। हम सीधा कर देथन। जा जी, सीधा कर दे ओकर साइकिल। जा भाग रे। हो, काबर भगबो, काबर भगबो? हो। चुपचाप ए ढास। हो, ए मन का वाले, कोन ए मंडल? अरे इही मन तो रे देवार, पंडवानी वाले रे। पंडवानी वाले? ता? ओ, गोरे गोरे गाल के लपक के दे दे चुम्मा। अरे अलवा जलवा जगह में होय बाबू, इकर पंडवानी। हो, मैं सुनेव, सुनेव, हो पुलिया को पार रहे हो। हाँ। तीर में आए बने लगी। फेर एक कन तीर में आ बने लगिस, वाह। फेर एकदम तीर में आ ठसा नी परिस। हाँ, ते अलवा जलवा सुने होबे, हो। ते हा बने सुने हो बाबू, सबो सुने हो। लेकिन ये महफिल वैसे एकर बीच में अगर टोक देथो, हाँ। तो कार्यक्रम ला बंद करवा दिही, तब का होही? ई पंडवानी वाले। पंडवानी वाले। हाँ, अउ कैसे गाथे, अउ सुनाथे, मोला वो पार रहे होता, रब रब, रब रब, बाई। साले अनाप शनाप बोलथस बे। अरे अनाप शनाप नहीं बोले, सही बात ला बोलत हे। साले हमर पंडवानी के अपमान करत हस रे। कोन अपमान करत हे, कोन अपमान करत हे? पंडवानी के अपमान ला तुमन करत हो। अरे कते पंडवानी वाले इसने गात होही रे बाबू। हाँ, गोरे गोरे गाल के लपक के दे दे चुम्मा। अरे वो आरती गीत रे, आरती गीत। हो। कैसे? आरती गीत नहीं? अरे ये देवार के बात में मत जा दाऊ जी। अरे देवार के बात में नहीं जा बाबू, हकीकत में सुने हो का देवार के बात हे। हो। भाई के महाराज ये पैसा देना नहीं चाहत। अरे पैसा देहूं मैं भाई। अरे, ए, ना, ना। अरे हमें असल में तुमला पंडवानी के बाबू। अरे तब मैं देहूं ना जी। मैं हा एके झन नहीं देहूं गा, दू चार झन सियान मन ला बलाहूं। ले, हम लेना नहीं चाहत। अरे, मैं सम्मान के साथ में तुहर विदाई करूं। हो। ऐसे बात नहीं है। अरे, खड़े रहो जी। अरे, ए देवार। ओए। अरे, वो सियान मन ला बला रे। हो। चंदन बंदन ला लगाथन, अब इकर मन के विदाई करथन। हो, कतिक पैसा में लगे हे? ये मन ह लगे 3500। 3500? हाँ। ए गांव देखत ते मन ह तोला का लगथे? हो, ए मन ला छोड़ के भागत हस, माई पिला ही तोर बंदन लगा के विदा करही। हाँ। हो। तो यह का अपमान करत हो जी तुमन? कोन अपमान करत हे? करत हे? या कुछ के कुछ बोलत हो। हो। अरे ये तो तुहर विदाई ला आन जी। अरे हमला नहीं चाहिए जी। अरे कैसे पंडवानी वाले हंसते हैं यार? ए मंडल, हैं? ए मन ला मैं जानथों, जानथों कोने तेला। अरे भले ते जानत होबे, जानत होबे, महूं इकर सारी करीमत ला जान रहे बाबू। हाँ। हो, ए जात के नऊ ए। ये दे, हो गए। हो, नऊ टूरा नऊ रे, तबला बजाऊं रे, एकर मोसी घोड़ी त मैं चक के जाऊं रे। हे, ते मोला मारबे, मैं जात के देवारों मारहूं त भात खवाबे। मारे लगही ते। खैर देवार, जात पात से कोई मतलब नहीं। जेकर पास ज्ञान है, तेहा ब्राह्मण रहय, चाहे नऊ रहय, चाहे देवार रहय, कोई भी कर सकता है। लेकिन सतमार्ग के हिसाब से चलो न जी। ये का तुंहर ढोंग रस रहे? एकर सोड़ो कहाँ कहाँ करे हो? ये पहली बार हे दाऊ जी। हो, एकर डौकी मन कुदवा हे, मन ला तब भागे हे। हो गए। हो। एकर मतलब ये मन हे कमचोर। हो। काम करत नहीं होही, पी पी घूमत होही, त कुदही नहीं ते। कैसे करे? कैसे रे? हाँ? कब से चालू कर? दाऊ, आजे तोहरे घर ले चालू होहे। हमरे घर ले चालू होहे? बता ना। हाँ, वो पहली के। अरे अभी तुहर मन के जवान जवान मजबूत शरीर हे। अरे बनी मजूरी करते हो, अपन बीवी बच्चा ल पालते हो। अरे ऐसा टाइप के ढोंग ढसरा करे के नौबत नहीं लगता। ये दीवार ला देखा तो। हो। ये दीवार ला। मोर 11 झन लइका हे, 12वां नंबर हे अभी। ये दे, ओइस, ये देख ले, ये बाई ला, ये बाई ये रहना हो। एकर शरीर ह चले के लायक नहीं दिखत, लेकिन कैसे चलात हे बेचारी, तेला इही जान। ए चले नहीं सके त हमें ढकेलथों। देख, पति पत्नी के प्रेम ऐसे होथे, जहाँ पति पत्नी के अगर प्रेम होगे नहीं, अरे पूछ मत यार। देख, आज ये देवार देवन दिन मन। हमर से बहुत बड़े भूल होगे भाई, एला माफी करहू। अरे हमन का माफी करबो, जब तक तुहर भाई मन नहीं आही तब तक के तुहर निराकरण हो ही नहीं सके। अरे बात कैसे हे तेला का बताबो, कैसे रे देवार? हो, हो, एकर बाई मन कुदो हे त हम आहे तोर घर। हो गे तो यार, कुदो हे तेला। अच्छा, ये दे आथे तिही माई लोगन मन होही तइसे लगथे। ए वो सियान हो। ता तुमन ल सनखेरहा आहू केहे रहेंव, पंडवानी सुने काबर नहीं आए हो? अउ ये देखा, टापुता पुतक मारे नहीं आन पटेल बाबा। ता एक काम करो ना, पंडवानी वाले महाराज मन के जाओ, पाँव पनलेगी कर लेव, प्रसाद वरसाद पा लेव, थान जाहू। ले का हो जात हे? का हे, ओतिक जान नहीं आए, नहीं आए। आई ये पटेल बाबा। अरे का हो गयो? आई ये तो हमार घर के। कैसे गोठियाथस ते हा वो? गौकी ले तो हमार घर के। अरे पंडवानी वाली कर पंडवानी लगातार चलत हे। छोटे मोटे बस्ती में नहीं होय, बड़े बड़े होथे। जा पाँव पलेगी पर ले जा। मोर थोथना देखे बर आथे हा। जा उठा कतेला बनाबे। अरे वहाँ पे मार हार फूल चढ़ाट रही। कैसे कैसे गोठियाथे तो स्वागत हो हे। आई। ते हा एक काम कर भाई, ते जा वो रघिया के पाँव पलेगी कर ले। प्रसाद बांटत हे प्रसाद। अरे जा ना वो। नरिहर निधि तुमला खलटोली तहु दी। कैसा पागल भाई है ये जी? आई, एहा कब के पंडवानी गाय सीखे पटेल बाबा एहा? ता ते मोला पूछबे? आई। बड़ा विचित्र। तुहर घर आहे, त तोला नहीं पूछूं, कोन ला पूछूं? अरे, त तोर आदमी कब के पंडवानी गात हे, ते नहीं जानस? आई, नहीं जानन दई। मैं त पंडवानी वाले मन लगा हूँ। कब के बात हे? आई, पटेल बाबा त ये कब के निकले हे पंडवानी गाय ला, ते हमन नहीं जानन पटेल बाबा। खराब करा। का बात हे, तो बता देना। अरे, ये का जानी पटेल? दिमाग खराब करथे। ए पहली बार हे वो पंडवानी गात हे ते। आई, हम नहीं जानन कब के पंडवानी गाय सीखे ते दई। ता ये कब से निकले हे घर से? एला 4-5 दिन हो गे। 4-5 दिन हो गे? हाँ। ता कस वो? कोई बता ते नहीं बता, हमर घर के नहीं हे, कहाँ निकल गे कि क्यों? आई, इही पूछना, कहाँ घूमथे, कहाँ नहीं तेला। अरे, त तहूँ ला पूछना चाहिए, हमर घर वाले दू दू बात हो हन, ते निकल गे गा, चलो खोजे जाबो, ते कहाँ गे हे, कहाँ नहीं, तेकर पता नहीं हे करके। आई, नहीं बताहूँ पटेल बाबा। कैसन बाई हो तुमन हो, अरे जरा भी समझदारी नहीं हे। घर ले एक दिन निकलथे, कोई भी रहे घर के सदस्य, घर वाले मन ला चिंता हो जाथे कि दू दू बात हो हन, कहाँ गिन, कहाँ नहीं, तेकर कोई पता नहीं कि। अउ तुमन चुपचाप सुते हो। का बात ला बताहूँ पटेल बाबा? ये मन हा कमानी धमानी, मंद ला पी पी गिंजरथे अउ 10 झन ला घर में धर के लाथे। घर में कहीं नहीं हे, ते मन ला कोन हा रांध रांध के दिही कथे? हाव रे। हाव दाऊ भैया। त काबर नहीं कमाव तुमन? अब का करबे का, ननपन के कमचोरहा आदमी तो। अरे कमचोरहा हो गे, तुहर बीवी बच्चा ल कोन पालही? आज के बाद ऐसा अउ तुहर पेट कैसे भरही? सही बात ले कहो दाऊ। कैसे? अरे बड़े काम ला तुहर भाई मन करथे, छोटे मोटे काम ला करे करो। लेकिन ऐसा टाइप के झगड़ा लड़ई मत हो। अउ तहु मन एकदम कब के वहाँ 4-5 दिन बतात घर ले निकले हन कथे। अउ तुमन कोई जगह पता नहीं करे हो कहाँ हे करके। सही बात हे के पटेल बाबा, हमन अतनी गलती कर परेन, ये मला पता नहीं करूंगा। अरे पति के दुख ला वो जान सकथे भाई, जेकर पति नहीं। नारी बर पति देवता हे, नारी बर पति भगवान हे, नारी बर पति परमेश्वर हे। सही बात हे कहा पटेल बाबा। आज तो पति के तुमन कोई हेलू नहीं जाने हो, हैं? अरे, अइसन टाइप के मत करो ना। अगर तुम झगड़ा लड़ाई होत रहो, तो तुम्हर घर के विकास कैसे होही और कैसे चलही? सही बात हे पटेल बाबा, आज के बाद हमन अइसन गलती काम नहीं करन पटेल बाबा। अरे कथे नहीं, जहाँ सोममती तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति नहीं नाना। हाँ गा। अरे सुमत के घर में का चीज के कमी है? कोई चीज कमी नहीं है, हर चीज पर्याप्त है। हाँ गा। आज के बाद झगड़ा लड़ाई मत हो, आज के बाद सुनता सलाह से रहो। हाँ पटेल बाबा, ले पाँव परत हन गा। हाँ, ले खुश रहो। सुनत हो बहिनी हो, उही ला तो किही या, जेकर पति हे, तेकर गति हे कथिया। जे नारी मन के पति नहीं हे बहिनी हो, ओकर कोई गति नहीं हे या। आई मोरे जीवन के